वर्तमान समय पाणीपागर हेउछि किछि बहुत बड़ा परिवर्तन। बात्या पर बढ़िला ताती राज्य में प्राय सबु जिला गुड़िक गरम गुड़गुड़ी अधिक होउछि, किंतु पश्चिम ओडिशा रे असह्य खरा एवं गुड़गुड़ी हैरान कर पकाउछि। तेबे राज्य में पुणी टपिछि 45 डिग्री तापमात्रा। एहारी मध्य आसंता 24 घंटा मध्य केरल छुईबाकू जाउछि मौसुमी। अन्यपटे कालबैशाखी झड़ प्रभाव में आसंता 24 घंटा मध्य राज्य में प्राय 16 जिला गुड़िक झड़ तोफान वर्षा देखा मिलिबो। हुए तो यह गरम गुड़गुड़ी त्राही न मिले मध्य किछिटा आश्वस्ति मिलिपारे। चलतु देखा या कौन आसूँ बड़ खबर, किंतु ता आगुरी आपने वीडियो को लाइक करनियंतु, ता सहित चैनल को सब्सक्राइब करी आपण मानकर केउ जिला कमेंट कर जणांतु। तेबे पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षर मिलिथिबा सूचना मुताबिक आसंता 24 घंटा मध्य केरल छुईब मौसुमी वायु। दक्षिण पश्चिम मौसुमी वायु केरल उपकूल छुईबा पई वर्तमान समय पाग संपूर्ण रूपे अनुकूल होइछि। एने पाणीपाग केन्द्रर विज्ञानी उमाशंकर दास सूचना दैछन्ति, किंतु यार भितरे बात्या टळिबा परे ओडिशा को फेरिछि प्रचंड ग्रीष्म प्रवाह। सारा राज्य में सकाळु सकाळु भयंकर ग्रीष्म प्रवाह देखा मिलुछि। केवल तापमात्रा नुहे, ह्यूमिडिटी व वायुमंडल रे आर्द्रता परिमाण एते बढ़ी जाइछि जे भीषण गोली गोली अणनिश्वासी करि पकाउछि। तेबे पाणीपाग विभागर आकलन अनुसार आसंता 2 दिन भितर राज्य में आहरी भयंकर ग्रीष्म प्रवाह देखा मिलिबो। प्राय 2 ରୁ 3 डिग्री पर्यंत तापमात्रा बढ़ी पारे, जेउथि कि पाणीपाग विभाग पक्षर सतर्क सूचना जारी कर जाइछि। छत्ता टोपी किंबा पानी बोतल धरी बाहर को जीवाकू, किछि काम नथिले खरा बेला बाहर को जीवाकू मध्ये बारण करा जाउछि। तेबे अंशुघातर मध्ये शिकार होई परंती, एनु सावधान सतर्क रहंतु। यार भितर आसंता 31 तारिख परे कालबैशाखी किछिटा आश्वस्ति आनिपारे बोली पूर्वानुमान करा जाउछि। तेबे आसंता 24 घंटा अर्थात 30 तारिख पर्यंत मालकानगिरी, कोरापुट, रायगड़ा, गंजाम, गजपति, नयागढ़, कंधमाल, कलाहांडी, नवरंगपुर, नुआपड़ा, बलांगीर, सोनपुर, बौद्ध, एपटे पश्चिम उत्तर जिला गुड़िक जहाँकि झारसुगुड़ा, सुंदरगढ़, केउंझर, मयूरभंज और बालेश्वर जिला गुड़िक गोटे किंबा 2 स्थान में कालबैशाखी झड़ देखा मिलिबो। हालुका वर्षा सहित बिजुली घड़घड़ी काँ भाँ 1-2 स्थान में होईपारे। अन्यपटे आसंता 31 तारिख बेलू कोरापुट, मालकानगिरी सहित झारसुगुड़ा, सुंदरगढ़, केउंझर, मयूरभंज और बालेश्वर जिला को अलर्ट जारी कर एसबू जिला गुड़िक गोटे कि 2 स्थान में वर्षा होईपारे, सहित बिजुली घड़घड़ी सामान्य रही सूचना दि जाउछि। किंतु आसंता 1 ରୁ 2 तारिख मध्य पाणीपागर मियाज संपूर्ण रूपे बदल जिवो। राज्यर आभ्यंतरीण जिला जहाँकि मालकानगिरी, कोरापुट, रायगड़ा, कंधमाल, नयागढ़, कटक, ढेंकानाल, अनुगुल, केउंझर सहित मयूरभंज जिला को पाणीपाग विभाग पक्षर येलो वार्निंग जारी कर सब जिला गुड़िक गस्टी विंड जहाँकि पवन 40 ରୁ 50 किलोमीटर घंटा प्रति रही सूचना प्रदान करा जाउछि। ता सहित बिजुली घड़घड़ी मात्रा अधिक रही वर्षा हालुकर मध्यम धरण देखा। हुए तो यह जिला गुड़िक प्रचंड गरम और गुड़गुड़ी लोक मैंने आश्वस्ति पाइपर। एपटे आसंता 2 ରୁ 3 तारिख मध्य सुंदरगढ़, झारसुगुड़ा, संबलपुर, सोनपुर, बलांगीर, बरगढ़, कंधमाल और नवरंगपुर जिले में कालबैशाखी अधिका तांडव रचिबो, जहाँकि पवन बेग अधिक रहिबो 40 ରୁ 50 घंटा प्रति। ता सहित बिजुली घड़घड़ी और अति प्रबल वर्षा को नहीं पाणीपाग विभाग पक्षर येलो वार्निंग जारी कर जायछि।